तारी कुर्बानी दरे दरे राम, ए भगतू बा। ए बावला तारी कुर्बानी दरे दरे राम, ए नगरीबा। हा, हा। बावला तारी कुर्बानी। ए भाया। आहो, तारे ऊपर छेरो भरोसो ना मेरा जगोड़ी। संसार प्रपंच सुखी रे काढा शेवट न बाद गाडी। ए मैया। आओ, तारे ऊपर छेरो भरोसो ना मेरा जगोड़ी। संसार प्रपंच सुखी रे काढा शेवट न बाद गाडी। वा भाई वा, भाई वा। हा, हा, हा। ए भाया, समाज एक गाडी, नगरी एक गाडी, घरी एक गाडी, 3.5 हातेर गाडी। एन पार न बाळेवाळा, दुरीरो नाव लोटेवाळा। भोळे भाळे भक्त तार महाराज दुकारी। थोडो भरता अमर करता विचारू मानेरी। आहा। भोळे भाळे भक्त तार धावा करच, हाक मारच, इच्छा पुरायवाळो, ओंदेर मनोकामना पूर्ण करेवाळो, असो प्रभु सेवालाल महाराज। भोळे भाळे भक्त तार महाराज दुकारी। थोडो भरता अमर करता विचारू मानेरी। हा, हा। सेवालाल महाराज की। आओ, जगेरो तू जग तारी सेवा अवतारी। युगे युगे माय अवतार लीधो रक्षण धर्मेरी। हा, हा। हा, हा। जना गीता माई कच, यदा यदा धर्मस्य ग्लानि भारती बहुधा। जना जना धर्मेर कल्याणी वच, पापेर अघोर वच, जना जना भगवान अवतार लच। भीमा धर्मणी रे पेट, भाईयो, प्रभु सेवालाल महाराज अवतार लीधो। समजन लो, म का केरो छू, ई भजन कीर्तन कतेती सुरुवात हो। मारो बंजारा समाज भरमेम न र, जना सेवालाल महाराज 11 वर्षेरो वेगो, ओर सोबत सका, भिका, पंतु, नात्या, वडत्या, बदू, आपा, ये से ओर सोबतेम लेताणी गावडी चरायन चलो गो, खोळार माई, गावडी छोड दिनो, बासरी वजारो, आणि पछ ओर से सोबतेर लोक र, ओरेन केलाग भाया, प्रभु सेवा, हम तो से पण आवगे, पण हम काई बाटी गिटी कोनी लाए। पछ आपल्याला भूक लागरी छ, पछ काईतरी हमार बाटीर व्यवस्था लगा द। भाईयो, बारकाईती सांभळो तम। जना सेवालाल महाराज को, अरे, मुठी मुठी धूळ लाव, मुठी मुठी। बापू काई करी छी तू? लाव, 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 मुठी मुठी धूळ लाव। मुठी मुठी धूळ मंगा लीधो और शिरा बणा नाखो। अरे, ई तो आपण तो सेवालाल महाराजेन भीमारो छोरा समज रे, ई तो चमत्कारी छ, ई तो धूळेर शिरा बणा ना। बापू आप खायरो? कोनी, कोनी। अरे, जेर करपाती। धुडेर शिरा होच। आपण भजन करा, भजन करा, भजन करिया, केती करिया? आपणे कन साहित्य छेनी। लाव, भाटा लाव, भाटा मंगा लिदो, काकरी मंगा लिदो, ढाकडार पान मंगा लिदो पान, अन वोर जको नंगारा बणा नाको, झांज बणा नाको, थाळी बणा नाको, अन वो तो भजन बोलो। कुणसो भजन बोलो? तोन हाक मारू सगुणा मावे। तोन हाक मारू सगुणा। पाणी रे काढ मारे भगतुरी। ए भरोसा मा। आहो, बंजारा भाईयो सामळो, नंगारा का वजायो, झांज का वजायो, थाळी का वजायो, अन भजन का बोलो? मारो बंजारा समाज एवढी एवढी भटकतो रिय। भगवानेर नामेती छेटी रे जाय, एक जागा आव कोनी। ये नंगारार निमतेती ये भजन करते रिये, ऑटोमॅटिक ओंदेरो पुण्य ठेवा शिलक रेतो रिय। अन दुसर वात, एक जाग से मळन रिये एको बाती, ई ओरो उद्देश। अन हा वो नंगारा प, ई प्रभु सेवालाल महाराजेर नंगारा प हम तमाशा बोलाया, मुकाबला लगाया, सेवालाल महाराजेर नंगारान बटोच, बटोच, समझ लो मेरे भाइयों, समझो मत समझो, ई सेवालाल महाराजेर नंगारान बटोच। ओर नंगारा हम सेन स्वाभिमान रकाडी छाय। ऊ नंगारा प्रेमदास बापू आज 87 वर्षे ताणी वजातो लायो, वजातो लायो। हा, एक एवढी एवढी कोनी वात करताणी हमनेन ई केर छ की बंजारा समाजेन हमनेन स्वाभिमान रही चाय की करताणी तोन हाक मारू सगुणा। हा, हा, हा। अब तो अतरा देख रे छा हम, मेरे भाइयो, याडियो, भाइयो, सामळो, मुकाबला म्हणजे काई? तर मुकाबला काई समज रे छो तम? हा, म का केरो छू मुकाबला बदलेर माई, ई जीव दुखच। अरे, अंग जकोण हमार बाप दादा एकांदी छपचारेर जर, हो मेरे भाइयो, एकांदी छपचारेर वाया जर करलाव, वाया करलाव, बेटान बोडी, याडी बाप सासू ससरे मुणांग एक एक बाल बच्चा होतानी बोले कोनी। ई नाता र, ई मर्यादा र। आज हमारो सुशिक्षितेरो काळ, विद्वानेरो काळ, कॉम्प्युटररो काळ, हम अतरा बेशरम वेगे, अतरी हलकट वात कराचा, ओपर हम गदगद, गदगद, गदगद हसाचा। वा रे भाई वा, बोले वाळेन तो लाज वाटेनी तो वाटेनी, पण हमनेन सामळे वाळेन बी लाज वाटेनी। हम सामळे वाळ पिसा देतानी रोग बीमारी लेरे छा। आचे बोले वाळेन हम जकोण कट कराचा, तमाशा करे वाळेन, समाज बिगड़े वाळेन हम माथेप चढारे छा। हमार समाजेर विचार काई कोनी कर रे हम। हम अब केरे छा हमारो समाज बिगड़ो, हमारो समाज बिगड़ो। अरे बिगड़ो का कोनी? हम जर ये बातेर विचार न करिया, अब तरी कसी नातो तगातो छ, एरे आंग पिढीर, अरे तमनेन पोताम घालन मारिये, याडी बापेन बिलकुल पोसो कोनी। कारण तम बी ओसे पेरन जारे छो। बीज बोए बबूल का तो आम का से हुआ। भाईयो, सेवालाल महाराजेर मंत्र छ, मंत्र छ, हलकी वात, कडेर हेटेरी वात, अन हम खुश वेरे छा, पण हम हानू विचार कोनी किदे, ये खरा वातेती, खरा विचारेती, कार्यक्रमेर माई हमार छोरी छपचार बाल बच्चा छ, एर परिवर्तन काई विये, एर परिणाम काई विये। आज देखा, अंग मालक जर डोळा काढे, तो बाई चमक जाती थी। आज बा मालक परती डोळा काढो तो बाई वरती जाबडी विसच, जाबडी विसच। ई हमार मर्यादा रे रोज। ई हम, अन हम भरचक निंदेम छा। हम भजन केन केन समज रे छा? येन कारण काई छ? येन कारण कुण कर रे छ? एकदा गमत काई वेगो? एक तेलंगणार माटी जकोण हमार साम पामणा आवगो। अहो, तेलंगणा साम निरा चावळच खावच। आपण एवढी बाटी खावच। तेलंगणा वाळा चावळ खावच। आपण एवढी पामणा आज ना महाराष्ट्रेमा, ओनेन किदे पुरणपोळी पामण शारी। पुरणपोळी। पुरणपोळी खालदो, ये गालेम नाकतो, ई गाला अंग अंगच मांग नरमो नरमो। पोळी गिळी खालदो, निकळेर वखत काई केच भिया, ई कुणस पामण चारीच कला गो। हम तो निरा चावळच खाखान मरगे। पण ये गालेम नाकू छू तो ई गाला अंग अंगच मागच। तो ई काई असो स्वयंपाक काईच कला गो। का तमार साम करीन काई? कोनी कला। येन पुरणपोळी कच कला गो, पुरणपोळी। पण पुरणपोळी कु काई कला गो? काईच कला गो, आपण घरेम जतरा मनक्या छ, ओतरा अंदाजेर तुरीर दाळ चोर देरो, शिजेन आवगी गो माई साखरा नाक देरो, अन घोट नाकेरो, अन वन जरसे बाजे पर शेला वचान थोडसे थंड कर लेरो, गहूर आटो, वन वसळ लेरो, आपण जतरा मनक्या छ ओतरा, गहूर आटो लेरो, अन दाळ लेरो, दो एक जा करेरो, पुरणपोळी बी जावच। भिया कला, मन हार्द कोनी र भा कला गो, मन लकले जायत कला गो। बारकाईती सांभळो तम, लकले जायत भा कला गो। लकली दो, अन गो घर, अन काये वेंडी कला गो, आपण कला गो निरा चावळ खाखान मरगे। महाराष्ट्राम जान देखो, काई काई स्वयंपाक लागो, ये गालेम नाकू, तो ई गाला अंगांगच मांग। असो काईच के लागो, कोनी कोनी मन लक्कन लायचू के लागो, काई लक्कन, म तोन पूजू जुकर के लागो, काई आपण कतरा मनक्या छा घरेम, तीन चार मनक्या छा के लागो, आपण तीन चार मनक्या पुरता तुरीर दाळ छोड द। अन शिजेन आगी गोमाय साखरा नाक द। शिजगी की बाजेप थोडसे शेला वचा द, ओपर थंड कर नाक दाळ। हा, अन थंड वेगी, गहूर आटो वसणलं, गहूर आटो लेलं लोया, अन तू पुरण लोया लेलं, वर कर के लागो पोळी, ऊ पोळी वे जाव। अब जुजू बाईन भिया को, जुजू बाई कीधी, अन बाटी करेन बेसगी। बेसगी तो पुरणेर दाळ लिधी, गहूर लोया लिधी, पुरण कीधी, पुरणच वेनी। गहूर लोळा एकडी पड, अन पुरणेर दाळ एकडी। बाईरेन केलाग मालक, ई तो काई जमरो कोनी केलाग, ई तो पोळी वेरी कोनी। जना माटीरेन केलाग, कत चूक गोर भाई के लागो, म तो के लागो लक्कन लाय के लागो, अन पोळी का कोनी वेरी? बरोबर छ वेंडी, पोळी न वेन कारण के लागो। ऊ पोळी करेवाळ बाई जकोण धोळ साडी पेर मेली ती के लागो, धोळ साडी। अब बाई काई कीधी, घरेम गीन धोळ साडी पेरन दी ग्याई। उजी पोळी कीधी, पुरण पोळी, पोळीच वेनी। उजी मालकेन केलाग मालक, अब काई वेगो के लागो, पुरण पोळी का कोनी वेरी? अब कत चूक गो वेर भाई के लागो मारो, बरोबर छ वेंडी के लागो, धोळ साडी धेर पेर मेली छी तू, पण ऊ बाई के लागो मोटो कुकू टिको लगा मेली ती के लागो, टिको। बाई घरेम जातान टिको लगा लाई। उजी पोळी कीधी, पोळीच वेनी, पोळीच। मालक, अब काई बिगड गो के लागो, पोळी कोनी वेरी। उजी विचार कीधो, मन लक्कन तो बरोबर लाय, पोळी का बरोबर छ वेंडी, पोळी न वेन कारण, धेर तू धोळ साडी पेर लिधी, टिको लगा लिधी, पण ऊ बाई के लागो, बाटी करेवाळ टकली र के लागो, टकली। ओर बाई टकली करा नाक, तू समाजेन टकली कर नाके रे बोलेवाळ, अन ओर माई हम खुश छा। काई दुर्भाग्य छ हमारो, काई दुर्भाग्य छ। करताणी सेवालाल तारी गरबानी। अब जना मार 55 वर्ष तमार सेवा वेगो, आकाशवाणी कार्यक्रम, दूरदर्शनेर कार्यक्रम, मन पुरस्कार, 8-10 पुरस्कार, मन जना वाटो कोनी वे काई तमने हसाडू, नकली बोलू, कोनी कोनी। अरे समाज जना कच, अरे प्रेमदास महाराज, ज्योतिराम महाराज, अरे आपण समाजेर एक जोडी छा, जोडी समाजेम काम करेवाळ। मेरे भाइयो, ऊ मन दुःख वाटत की मारे समाजेन काईतरी आज जरी करेवाळ छेनी वात, पण तार बंजारा समाजेम इतिहास रेवाळ छ। अरे सेवादास महाराजेरो घराणो, अरे प्रेमदास महाराजेरो घराणो रे, गळे कोनी रे, ढेर जीव तोड तोडन के, हम नाच नकलेमच खुश वेऊ किदे। पछतायेवाळ छो, तम पछतायेवाळ छो।